अरथावण में तो कमजोर हूँ, हरीर में तो ठीक हूँ। लंका जी ऊपर लंगड़ा, लंका ऊपर लंगड़ा, गायड़ मल ज्यूं गाजे, हनुमान को नाम लिया, तेरा भूत भरम सब भागे। हनुमान हठील रंगील बली, हनुमान हठील रंगील बली, जिन मात मत्यो गढ़ लंकपति को, पेटी पताल हत्यो अहिरावण, जिन देखत तेज घट्यो सगती को। अंजनी को पुत्र श्री राम जी रो पायक, शोक हर्यो जिन सिया सती को, तुलसी संकट क्यों न कटे, जब ध्यान धरे हनुमान जती को। इस कलु काल के बीच में, कलु काल के बीच में, सच्चो देव पवन कुमार, जो तन मन से ध्यान लगावे, बाबू कर दे बेड़ा पार। महापुरुष लिखे, इस कलु काल के बीच में एक सच्चो देव पवन कुमार, जो तन मन से ध्यान लगावे जण बाबू कर दे बेड़ा पार। इण कलयुग रे मायने हनुमान जी महाराज रो ध्यान कुण करियो और हनुमान जी महाराज देखो किरो बेड़ो पार करियो, एक भजन में बतावे। ओ जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। ए जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। हे उसकी कथा वो सुणे ना रे भाई, भाई उसकी कथा सुणे ना रे भाइयो, उसकी कथा सुणे ना रे भाई, उसकी कथा सुणे ना। ओ जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। ओ एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। बोलो सियावर रामचंद्र भगवान की। के एक ब्राह्मण कथा सुणावता, उसकी कोई कथा सुणे ना। आपारो भारत देश है जको कृषि प्रधान देश है, ज्यादातर अठे किसान लोग है जको अन्न उपजावे, अन्नदाता है। तो एक समय री बात, एक गांव रे मायने कोई जमानो कोई मोळो हुयो एक समय, किया करे कणी घी घणा और कणी मुट्ठी झीणा, देवण आळो राम जी है, मोड़ो बेगो ओ ही देवे। तो जमानो कम हुयो जण गांव में खेतीखड़ किसान आदमी हा जकां रे कांई है, पूरो अनाज हुयो कोनी जण इनकम कम हुई, इनकम नहीं हुई जण कांई है, गांव रे मायने कोई ब्याव शादी करणो, कोई रे जे मकान री नींव लगाणी, कोई रे जे कोई जागणी धराणो, तो वो आगले साल माथे राख दियो। तो गांव रे मायने ब्राह्मणां रो घर हो, ब्राह्मण ने जको आवदानी एकदम बंद होगी, ठप होगी है, क्योंकि कोई शुभ कार्य हुयो कोनी। लॉकडाउन में मोल पड़ी थी, आपरे होई मोल पड़ गई। मोल पड़ी है तो ब्राह्मण ने तो हेराली रचेराली हगली दूड़ी, यानी वो तो समझदार आदमी मिनखां में बैठता महाराज तो कांई होती चाहे दिखा लेता, पण ब्राह्मणी घर चटोकड़ी ज्यादा ही। पांच चार तो पंचरत्न हुपारिया रा पुड़िया खा जावती। आएगी री मनवार कर लेती, होनी जी करे जा। कड़े राई करे लाई सेवा करे। हाँ, तो ब्राह्मणी देखर महाराज ने बोली, महाराज, इयां माऊ काम को चाले नी क्यों? अबकाले हाथ काठो घणो करियो है नी। ब्राह्मण देखर बोलियो, बावली, अबकाले तने ठा है, राम जी की जमानो मोड़ो करियो, गायां रे भाग रो घास मसां हुयो है। मोड़ो बेगो परमात्मा देवण वालो, अबकाले जमानो करी जन राम जी होई बातां करी, एर बार फलाण जी री ब्याव करी, होनी जी री ब्याव, एर जागण दरारी पछे कियो, जचारा पारी, हाँ, गुलसिरा उड़ा कियो, इनकम हुई जन। बा ब्राह्मणी कहे, भले आपां देस, भले उधारा ला दो कठूं। पण आपां हूं पेस पड़े कोनी, आपां हूं काठियों भुगतीजे कोनी। ब्राह्मण कहे, ऐस ब्याजूणा ही कोई दे कोनी, मोड़े बरस मां कुण दे बता। एर नेचो राख तू, नेचे में नारायण है, छाती राख कई दिन। बा उठे न हार दिनों के नातना घर मां है जको राड़ घाल दी है। ब्राह्मण मन में विचार करियो रे, करां तो करणो कांई रियो, राड़ अड़ी तो बाड़ ही चोखी। एक दिन ब्राह्मणी देखर ब्राह्मण ने बोले, कियो आपां रे अन्न जमानो कम हुयो तो कांई हुयो, बन बजूखानी जाता रो बन नहरी इलाको है। जको नहर रो पाणी लागे बठे फसलां घणी वे। कियो रे गांव गांव गोगा खेलड़ी बठे किसो ब्राह्मण कोनी। कियो कोनी कांई वे, थे इयां करो आपां रे कठी जार 7 दिन आप रामायण वाली कथा करियाओ। जको बस्ती राम हुए, ढंग रो गांव देखिया कोई राशि रराल नहीं। जको 10-10 रुपया चाढ़ तो आपां रे तो गेड़ो बण जाए। जिते जाणा आगे जेठ में राम जी बरसात करी होई बातां होई। ब्राह्मण मन में विचार कियो, भाई राड़ आड़ी बाड़ी चोखी, आपां रामण कांई है। नोई 9 दिन और खांची ताणी 10 दिन। भगवान री कथा करां, जजमानां नुआ मिलां, हथाई करां, एर मिनखां रो मुंडो देखां, बड़ो आगड़ो ही अठूं हालो देखी लागे। ब्राह्मण है जको रामायण ऊंच करके, एर सुबह री वक्त है जको गांव रवाना हो जावे। धरकूंचा धरमंजला चालता चालता शाम तक कोई 10 एक कोस रो पेंडो करियो है। आतना 5 एक बजे आन आपां रे कोई कोलाई तो आगे हांकला फांटो है, जे फांटे ताई मसा पहुंचा है। एर गांव रे मायने तमात बुजुर्ग आदमी गट्टे माथे बैठा हथायां करे। महाराज ने आवता देख्या अर हगळा ही है जको खड़ा होर महाराज रो आव आदर करियो, आओ महाराज पगे लागां। महाराज कह्यो भाई खुश रहो, मौज करो, क्योंकि ब्राह्मण ने भैंस हूं ध्यान लाग जियो भाई महाराज है। तो आओ महाराज, किसो गांव हो, कुण ने आया और कुण ने जाओ? महाराज मन में विचार करियो, आवण नो पूछे जठे ताई तो ठीक है, पण आगा जावण वालो कनेक्शन भळ करे है। महाराज है जको के सा, हूं तो म्हारे गांव ही आयो हूं यार, हूं तो थारे गांव में है जको भगवान राम जी री राम कथा करनी चाहूं। बी गांव में ही है जको बो जमानो कठी कुरमुरी हुयो। बई है जठे आपरा जजमान चुप रह गया। ब्राह्मण 5-4 मिनट बोला रे, पाछो पूछ्यो, काई भाई जजमान पाछो कीं कियो कोनी? बे बूढ़िया बडेरा देखर बोल्या, महाराज, स्याप कहणा अर सुखी रहणा। ऐस है जको गायां रे भाग रो घास मसा हुयो और बीजण आलो धान मसा हुयो है। ऐस महाराज ओ कथा छोड़ म्हां तो राजो कोई डरायो कोनी। ऐस पार पड़े कोनी। अगली साल राम जी चोखो जमानो करी और परमात्मा मेहरबानी करी ना, जण अबके तो थे मत ही आया और अबकाले थाने हमाचार कर मैं चोखी तरे बुला ल्यां, राम कथा करा ल्यां और थारे जको लारली लेट कढा दे। ब्राह्मण ने बण ब्राह्मणी रो तावड़ो कई दिनां रो, और बठीने दिनों करो पेंडो करुड़ो, थोड़ी थोड़ी दोपहर आली भूख लागुड़ी, ब्राह्मण ने रीस आ गई है। रीस खा और ब्राह्मण के काई तो गांव रे उत्तरादिवासी निकल जावे, काई एक हनुमान जी महाराज रो आपां रो रोही में मंदिर है, जा मंदिर आ जावे, काई बात बणे देखो। के ब्राह्मण था गरीब, उसकी कोई रे कथा सुनी नाय। ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुनी नाय। मन में करके रीस ब्राह्मण नगरी से बाहर जाय। सूना मंदिर बाला दिखा, जाकर बैठा उसी माय। सूना मंदिर बाला दिखा, वो सूना मंदिर बाला दिखा, जाकर कर बैठा उसी मांय। रामायण की कथा हनुमान को सुणावता, मुफ्त कथा सुणने ये खेमू जी नित को आवता। मुफ्त कथा सुणने ये खेमू जी नित को आवता, नित प्रति कथा सुण के अपने घर को जावता, नित प्रति कथा सुण के अपने घर को जावता। कितने दिन बीते जाई रहे, ब्राह्मण कछु फिकर करे ना रे, ब्राह्मण कछु फिकर करे ना। ओ जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। हे उसकी कथा सुणे ना रे, हे जी उसकी कथा वो सुणे ना रे भाई भाई, उसकी कथा सुणे ना रे भाइयो, उसकी कथा सुणे ना। अरे रे रे रे। ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। प्रेम से बोलो बजरंग बली की। ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुणी ना। गरीबियां री हुणने हाल है कि अबार ही सीधा सीधा ही है। हाल एक धपाई कोण, पहला तो बड़ा कोई हुणता था। प्रचलित महाराज होवे बां हूं तो कथा पया देर, लाखों रुपया देर करा ले, पण कोई आपरे मन हूं कथा करतो होय तो कम ही हुणने होय, क्यों ये कोनो महाराज घणो क्यों प्रसिद्ध कोनी, लोकप्रिय कोनी। ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुणी नाय। मन में करके रीस ब्राह्मण नगरी से बाहर जाय। पहल परोत उत्तर मिल गयो, महाराज देख्यो रे बावणी खराब होगी। पहल परोत नाट मिल गई, आग लगाणे में गांव रे मां जावणे री जरूरत कोनी। है जे महाराज उतरादे पासे निकल गया, गांव रे बाहर पासे यहाँ पर रोई में मंदिर है, जे हनुमान जी महाराज रो बढ़िया रे मंदिर आयो है। महाराज मन में विचार करियो, बळण दो आगड़ो, घड़ी खण मंदिर में हालां, आराम तो करां। दिनों कर पेंडो करां, पीछे हरि कीर्तन करण लाग गई। बैठा कई जे आराम कर, जीव सोरो हुई। महाराज गया है मंदिर में, मंदिर बाहरले पासे चौकी कुंडी करोड़ी, बाल्टी में पाणी काढ़ियो है, हाथ पग धोया है, आपरो पाणी पीर कई जे हनुमान जी महाराज वाली मूर्ति रे सामने बैठा। हनुमान जी महाराज वाली मूर्ति रे सामने बैठा बैठा ही बाबे री मूर्ति कानी झांक्यो और क्यो, बाबा, इयां परीक्षा लेवो। बन्ने हूं तो मने तगतगार काढ़ियो, घरे हूं थाने किसु ठा कोनी। यार अण गांव रे मायने हूं तुम्हारे कथा करण वास्ते आयो और पहल परोत ना मिलगी जण आगले गांव में हूं तो जूं कोनी। अर बाबा, हनुमान चालीसा में तुलसीदास जी महाराज भी चौपाई लिखे, अर मने पक्को विश्वास है कि थाने भगवान राम जी री कथा हुणने रो बड़ो कोड है। अर ई मोड़े बस रमार आ कथा हूं तो थारे चरणां में बैठ करके गुणगान करूं, क्योंकि हनुमान चालीसा में भी चौपाई आवे है, मैं सुणी है और रोजीने पढ़ूं ही हूं बाबा कि प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। हे बाबा, आपने भगवान राम जी री कथा हुणने रो बड़ो कोड है। यार हूं ही मारे पहल परोत ही मोह ही काम है जको कोई त्रुटि रह जाए तो ही थारे चरणां में बैठ करके करूं जको थे जाणो और काम जाणे। इयां विचार करके ब्राह्मण है जको रामायण वाली कथा हुणी है, विनायक जी महाराज री, गजानन जी महाराज री जय बोल, भगवान राम जी री जय बोल करके और आपरो बालकांड रो पाठ खोलियो है। ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुणी नाय। अर मन में करके रीस ब्राह्मण नगरी से बाहर जाय। सूना मंदिर बालाजी का, जाकर बैठा उसी माय। अब के रामायण की कथा हनुमान को सुणावता। जितने ही तो गांव गृहस्थी वे जठे हर प्रकार का आदमी रिया करे। बी गांव रे मायने एक काठो ही मूंजी आदमी हो, काठो ही मक्खी चूस आदमी हो, जको के मिंदर देवरे कदी आग कर बेवतो कोनी। जागण जमे में जावतो तो कठी जीम जीमार लारे बैठतो या अबार संत कहता जा बनोले में जीमे जा आपरो जीमर निकल जावतो टेम होई। कठी जे जुगे रा पया होता तो वो 10 रुपया देवणी उरमा को राखतो नी। महाराज कठी तिलक करता नी तो आपरो फूटो उबो रेवतो, वे गुद्दी मत करनो रिया। तिलक करिया हो सके कठी 5 रुपया लोग देखो घालणा नी पड़ जा। इतो कंजूस हो काठो। वो भी मिंदर लार कर निकलियो। अर बन महाराज जको बा रामायण वाली कथा हरू करी है, रामायण वाली चौपाइयां पढ़णी हरू करी है। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जहि परलोक संवारा। सठ सुध रही सत संगति पाई, पारस परस कुदात सुहाई। परहित सरिस धरम नहीं भाई, पर पीरा सम नहीं अधमाई। इस तरह से चौपाइयां पढ़ण लाग्यो है ब्राह्मण, अर बो मूंझ्योड़ो है जको मिंदर लारो कान लगायो बैठो, महाराज कथा सरूड़ हाथ री पढ़े। जे नहीं हुवे तो 10-15 मिनट कथा हुण लां। खीमड़े री छियां ही, छियां में बैठ गया है। फिर बण महाराज आपरी निर्भय और बालाजी महाराज रो ध्यान करके और भगवान राम जी री कथा पढ़णी शुरू करी है। बण मूंझ्योड़ो है जको बे चौपाइयां हुणी है, ध्यान लगार चौपाइयां हुणी तो अंदर परमात्मा राम जी रो नाम बैठ्यो तो बी मूंझ्योड़े रो के मन लाग गयो है। 15-20 मिनट, आधी घंटो हो गयो, बिने ठा ई को पड़्यो। विचार करियो, बळंदो आगड़ो कठी थारी मेरी करण हालता, पण आज आ कथा ही हुणां। आपां रे में काई लागत है, खीमड़े री छियां बैठा, अर मैं हालां कोनी, कोडी लागे कोनी, कथा री कथा हुण ले। इयां कर आपरो हाथ लांबो करियो है, दो चार काचा काचा हिणिया जका उपाड़ लिया है। अर बैठो बैठो आपरो हाथां हूं डोरिया काढ़े अर कानां हूं कथा हुणे। पांच डोरिया काढ़ लिया, एक ओछो खीबियो कर बांध लिया है। और बण महाराज है जको बालकांड वालो पाठ कर बालाजी महाराज ने हाथ जोड़े, लो बाबा, एड़ो ताबे आयो है, भूली चूकी माफ करिया, क्योंकि बाबा थे तो मोटा हो, थे तो दयालु हो। अर ओ बेड़ो ऐस है जको थे ही पार लगाओ, आ संपूर्ण कथा है जकी भगवान राम जी आली, मने आई जेड़ी शक्ति अरु भक्ति बाबा आ थाने ही मैं हुणाऊं। बी मूंझ्योड़े मन में विचार करियो, तो काल भळे हुणां, यां पर ठीक है, डोरिया ही पांच कढ गया और कथा ही हुण ली, कोडी लागी कोनी। अब थे जाणो आखो दिन थारी मारी करता फिरे, कठी गटा माथे तासां ठोके, जकां ने पछे घरे काण कायदा एड़ा ही हुवे। बी दिन वो मूंझ्योड़ो है जको पांच डोरिया ली जार भींटा रे मांयले बळे नाख्या। अर का बींदणकिया देराणी जेठाणी आपस में इशारे करे के, डोरिया कठूं लाया है? कियो, ए तो डाव बकरा है तो हुसरे रात रा। बा जेठाणी के हूँ कई बरसां देखूं, पहला काढ़ता, धंधो तो हमां छोड़ियो, आपां तो माथे पर राख हमें घाली कियो। देराणी कहे कियो, इयां डोरिया काढ़े जे धंधो करे ना तो आपां रोटी की चौपड़ को घालां। बा जेठाणी के आज शुरुआत करी, आज तो हमें डोरिया में पोसावे, मिरकली घुमा नाख देखी लागे। रोटी रूपा कर मिरकली फेरी है और चोखी तो रोटी चौपड़ डोकरे ने रोटी घाली है। वो मूंझ्योड़ो मन में विचार करियो, ले भाई, कथा रा तो खेल ही निराळा है। कथा री कथा हुण ली, डोरिया डोरिया काढ़ लिया, ए तो हाव लूखी रोटी झलावे है। आज रोटी चौपड़ी, ईरो मतलब आपां काले जे डोरिया बधा दानी लिमिट। तो ए अन की मिरगली दो तीन घाल सके। इयां कर डोकरो सुबह बेगो है जको उठ्यो है, उठ पणो और आपरो कोई हिरावण पाणी कर पणो रवानो हुयो है। मन में विचार करियो, सीधा मिंदर ही हालो, मां तो हालां कोनी, काल आले हागी बी छियां में हालां। रस्ते में 5-10 कोई खींपड़ा हिणे आया जका मुड़ लिया है, ले लिया, बातरी कर ली, आपरो बठे बैठ गयो और बठे महाराज है जको टाइम कथा हरू करी है, बाल कांड, अयोध्या कांड शुरू करियो है। वो आपरे चोखी तरह अयोध्या कांड सुणे, काना और हाथा आपरा डोरिया काढ़े। 10-15 डोरिया काढ़ लिया है। यार महाराज है जको बाल कांड और अयोध्या कांड, दो कांड रा पाठ पूरा कर दिया है। और बालाजी महाराज ने हाथ जोड़े, कियो बाबा, इयां थे जको म्हारे पर प्रसन्न रहो। यार मामे ये जको इयां फुर्ती ऊभो करी तो, तो जिंदगी भर ही कथा करूं। आ जबर चलाई कियो लॉकडाउन में। अब है जको ब्राह्मण बा कथा करी अर वो समापन करी उण टाइम, विराम दियो उण टाइम, मूंजड़ो बे डोरिया 15 एक ले पणो यार घरे गियो है। घरे ली जार आप 4:30 बजे, 4 बजे कथा समापन हुए, 4:30 बजे बे भींता रे मांय पर डोरिया नाख्या है। बींदणकिया कह कियो, अबकाल लेण पकड़ ली। कियो लेण पकड़ ली जणा आज बा जेठाणी कहे कि आज बा रोटी चोपड़िया की कोवे तो, कियो एक बाजरी री जाडी जाडी रोटी कर, चूरीजे होरी, अकरी ना करी ज्यादा, जाडी रोटी कर और चूरा नाख दे की लागे। बींदणकिया है जको चोखी जाडी रोटी कर, आपरो बो घी घाल और चोखो गचागच चूरमो कर दियो है। डोकरे मन में विचार करियो, ले यूं दिखुण ताई हाथ चीकणो, आज तो रिंगा पे जबर घालियो। कथा री कथा हुण ली, डोरिया डोरिया काढ़ लिया, थारी मारी करणा भी बंच गया, अन इज्जत ही घर में होण लागी। क्योंकि चामरो काई प्यारो, काम प्यारो हुया करे सबने। स्वार्थी संसार है, सब काम चावे, और हुए जेड़ो आदमी ने धंधो करणो ही चाहिए। अब है जको बी मूंजड़े ही मन में विचार करियो है, महाराज कथा करी जी तो आपां हमणे ओ काम चालू राख, डोरिया रा डोरिया काढ़ ल्यां, अर कथा री कथा हुण ले यार, आनो ही लागण को दानी अठीने तेरवों रतन है घी, जको छांटो घाले जण कांई है की हाड हंजी गयो। होरा फिरा। इयां कर 2 दिन, 3 दिन, 4 दिन हुया, बो डोरियां लिमिट बढ़ाबो करियो और बठीने कथा हुणबो करियो डेली रो। अर अठीने बींदणी क्या है जको जचा रे जको हरम राखण लागी, हुसरे री लाज राखण लागी, डोकरे री इज्जत करण लाग्या मुंजड़े री घर में। कणी कणी है जको मां पीछे कड़ालियो चाल राउर कर भळपावे डोकरे ने। मन में विचार करियो, आ राउर पियाऊं तो पर कियो। चोई को बोले न कड़ियां, कमर, गोडा हो दुखे दुखता रह जी। इयां करके 6-7 दिन हो गया है। 8 दिन ताई महाराज कथा करिए। बाल कांड, अयोध्या कांड, अरण्य कांड, किष्किंधा कांड, सुंदर कांड, लंका कांड ताई पहुंचिया है। अर महाराज है जको श्याम रे भक्त हनुमान जी महाराज आगे हाथ जोड़ के, हे बाबा, एड़ी सी किताबें आई है, काल है जको उत्तरकांड री कई चौपाइयां जको हूं कह दूं, अरे बाबा, मने होळा आना विश्वास है कि आ कथा है जको थारी कृपा हूं पार लाग री है। हे बाबा, थे म्हारे पर कृपा राख्या बाबा, थे दयालु हो। बठीने मुंजड़ो मन में विचार करियो, ले, काल काल रो बेड़ो और पार लगा दे, देखी लागे। ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुनी नाय। मन में करके रीस ब्राह्मण नगरी से बाहर जाय। सूना मंदिर बालाजी का, जाकर बैठा उसी माय। के रामायण की कथा हनुमान को सुणावता, अर मुफ्त कथा सुणने एक मूंजी नित कोई आवता, अर नित प्रति कथा सुण के अपने घर को जावता। कितने दिन बीते जा रहे, ब्राह्मण कछु फिकर करे ना। एक ब्राह्मण कथा सुणावता, उसकी कोई कथा सुणे ना। 8 दिन हो गया, पण ब्राह्मण यां झांक्यो कोनी भाई, कथा माथे आई कोडी कोनी, आपां घर जार ब्राह्मणी ने मुंडो कियां बता। ई डाले आपां ने कमाई करण वास्ते काढ़िया है, अर दक्षिणा तो कीं आई कोनी। ब्राह्मण तो होच करे ही नहीं, बिल्कुल आपरा निर्भय होकर के, बाबे रे शरणागति होकर के और कथा करे। और शरणागति व्यां पर सजनो चिंत्या तो भगवान ने व्या करे, आपां तो शरणागति हुआ जद वे। अचलराम जी महाराज एक भजन में ही केवे, मैं तेरी शरण में आयो, अब मुझको क्या फिक्र है, अरे तुझको फिक्र दुनिया का, तू सबकी लेता खबर है। तू विश्वपति विश्वंभर पूर्ण चराचर है, हाथी से चींटी ताईं देता बड़ी फजर है। मैं तेरी शरण में आयो, अब मुझको क्या फिक्र है, तुझको फिक्र दुनिया का, तू सबकी लेता खबर है। तो हे बाबा, म्हारे तो आपरो ही शरणो है। बठीने हनुमान जी वाले मंदिर लारले पासे एक भैरू जी महाराज रो स्थान हो। भैरू जी मन में विचार करियो रे, हनुमान जी महाराज कथा रे मायने इता लीन हो गया, इता मगन हो गया। तो काल ही ब्राह्मण ने जको ब्राह्मण कनूं कथा करार कीं दक्षिणा नी देवे, दांत घसाई नी करे, कोई भाई काम री बात कोनी। बाबे ने आपां याद आणा था भाई, यां कांई लीन नी हो, काल महाराज ने हीख देणी है, तैयारी कर लिया। पड़ोसियां आपां रो बताणे रो धर्म है। तो हनुमान जी महाराज ने भैरू जी महाराज वाले मूर्ति बा आकाशवाणी द्वारा कांई केवे और कांई बी मुंजड़े रे बा बात है जिकी काना पड़ जावे, कांई मुंजड़े रो मूड बदल जावे, कांई बात बणे देखो। के भैरू जी की मूर्ति हनुमान से कर पुकार। भैरू जी की मूर्ति हनुमान से करे पुकार, केवे हनुमान इसको रुपये देंगे 3000। मुंजी जब बात सुनी दिल में किया विचार। मुंजी जब बात सुनी दिल में किया विचार, तड़के में दिनूं के पहला खुद यहीं आऊंगो। 1500 रुपया देकर ब्राह्मण को भरमाऊंगो। 1500 मेरे रेसी, सूतो बैठो खाऊंगो। 1500 मेरे रेसी, 1500 मेरे रेसी, सूतो बैठो खाऊंगो। 1500 मेरे रेसी, सूतो बैठो खाऊंगो। भैरू जी की मूर्ति, मूर्ति, भैरू जी की मूर्ति। करे पुकार। केवे हनुमान इसको रुपये देंगे 3000। मुंजी जब बात सुनी, दिल में किया विचार। अरे मुंजी जब बात सुनी, दिल में किया विचार। तड़के में दिनूंगे के पहला खुद यहीं आऊंगो। 1500 रुपया देकर रावण को भरमाऊंगो। 1500 मेरे रेसी, सूतो बैठो खाऊंगो। मुंजी मन में हरसाई रया। सिया राम। मुंजी मन में हरसाई रया, देखो ऐसा रोजगार लगे ना रे भाई, ऐसा रोजगार लगे ना। ओ जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। बोलो सालासर दरबार की जय हो। भैरू जी की मूर्ति हनुमान जी से करे पुकार। भैरू बाबो हनुमान बाबे ने कहे कि हे बाबा, इयां काई मगन हुयो, काई लीन हुयो, की काल री तैयारी करी है कोनी? हनुमान जी महाराज कहे, काल री तैयारी बण काई करनी है? तैयारी अबकाले जोरदार करोड़ी है, राम जी री मेहरबानी है जको भगवान री कथा हुणनो मौको मिलियो है। भले तैयारी म्हारा में काई, कियो काल बांध बैठाणी है। कियो काल है जको ब्राह्मण कथा समापन करी, जण कथा समापन पर ब्राह्मण ने की 5-25 दक्षिणा देवणी वे। ओहो भाईड़ा, भैरू हूँ तो बिसारे बह गयो, भूल गयो, हूँ तो कथा में लीन हो गयो। कियो कथा में लीन हो गयो, जकी चोखी बात है, पण इंतजाम कर लिया, पाड़ोसी रो धर्म हो, कन बैठो याद तो मैं आणा दी। भैरू जी की मूर्ति हनुमान जी से करे पुकार। जद हनुमान जी महाराज कहे के भैरू चिंता मत कर, काल ब्राह्मण ने जको जोरदार खुश कर दे। तो ही खुश कर दे, तो वही पाड़ोसी हूँ पूछने रो म्हारो ही धर्म है, कितो काई मतो है। मायरे रा राग जाओ जण पूछा करे ने कियो टूम सल्लो काई ले और थाली में किता घालो, ओ पता घाले भाई, ओ पे कौन ला। तो आज ब्राह्मण ने कियो दांत घसते दिन 8-9 हुया जको, मने कह तो दो काई कितो काई मतो है। भैरू जी की मूर्ति हनुमान जी से करे पुकार। जद कहवे हनुमान कल इसको रुपये देंगे 3000। 3000 रो नाम हुण्यो और का बो मुंजीड़ो बठे हैंग हो गयो। है जठी ठहर गयो। विचार करियो, 3-3 हजार री बातां चाले। अजे तो शुरुआत है, तीन तो कथा करण आळे ने दिया, जण 1500 कण तो हुणण आळे ने को दे इनकी। भाई कथा करे महाराज है तो काई है, हुणू आज दिन 8 हुया है, डोरिया काढ़िया थी हनुमान जी रो और भैरू जी रो काई हारो है। मैं हो क्यों गिटा छोल लिया हूँ हाथाला। अच्छा रावर कर पावे तो घर मारे धीणो मारो बपरावड़ो ही हनुमान जी री भैरू जी री काई। जद कई जे जो की पाछी आकाशवाणी हुई कोनी, जण मुंजड़े ने रीस आ गई। खींपड़ो फेंक दियो, कियो एक डोरियो को काढूं, भली मती काढ, मारे काई झोपड़ो सजावणो है, हनुमान जी रे को सजावणो। मन में विचार करियो, भाई भैरू जी ने दिस्यो कोनी, का हनुमान जी ने, बो मिंदर मां बैठो, ई भैरू जी ने दिसे है ब्राह्मण, जण हूँ ई मिंदर लार बैठो, भैरू जी तो मुंडा गई, हूँ क्यां को दिस्यो? ठहर जो। करी तो मामे ही हाची बण हुई, ओछो को उतरूं। भैरू जी की मूर्ति हनुमान जी से करे पुकार, कहवे हनुमान कल इसको रुपये देंगे 3000। अर मुंजी जब बात सुनी, दिल में किया विचार। मुंजीड़े ने अमूंज नी आई तो आई, जी खराब हुयो है थारा, भला वे थारा। देख्या, का तो 1500-1500 कर देता। अर जे 1000-2000 मन करता तो ही फब जाती बात। पण हाव ब्राह्मण ने चेप्या 3000, अन्न जको आनो ही को दियो नी। आ बैठे कोन। हाँ, माऊ लोकी कथा कियो आज हुणी जाए, काल हुणी जाए, हम बताओ किण निमंत्रण दियो। पण मन रा लाडू खाओ, जाण धाप री खाओ, बस भूखा क्यां रहे। मुंजीड़ो मन मन में विचार करे, कांटा थे तो दोनां थांली कर ली भैरू जी हनुमान जी, पण मन लोक मुंजी कहे हूँ एकला ही 3000 पाने को पड़न दूं। हाँ, 1500 कढ़ाया छोड़। आपरे नुकसान भले हो जियो, पण हामले रे फायदो नहीं होण देणो। भाई कोई खेत बार आयो जको पाड़ोसी पूछ्यो कियो, थे पहला हूं खेतियां करो, थाने खासो अनुभव है। काई बीज राया हो, ई रुत रो काई बीज्या करे। वो पाड़ोसी है जको बीं दो दांत तो कियो, तने बताऊं कोनी। अरे कियो, बता दो बस, बताओ काई कोनी, काई बीज राया हो। कियो, हूं बताऊं कोनी, मैं कह दियो, तने तो बताऊं ही कोनी। बो ही कुचमा दियो, कियो, तने बताऊं कोनी तो काई वे, ऊगी जणे छानो रहे काई, ऊगी जणे देख लूं। बो कहे, भगवान करे उगे ही नहीं, पण हूं थाने को बताऊं कियो। अब आपरो नुकसान भले ही हो, पण कियो पाड़ोसी ने नहीं बताणो। तो ज्यां बो मूंझीड़ो मन में विचार करे कियो चाहे कुछ भी हो जावे, ई रे बे 3000 बंदा पल्ले नी पड़ण देणा। तड़के मैं दीनू के पहला खुद यां आऊंगो। बैठो बैठो विचार करे, देखी लागे सुबह है जको, ई तो ये हिनान करणो पड़े। नहीं जणे तो आपां हिनान होळी, दियाळी, दियाळी पाछो टिपड़ा होळी। का कोई मायरे में भले ही करो, बाकी हिनान करां कोनी। पण काल मने लागे, काल मने लागे हिनान करणो पड़े इती बात। हाँ, हाँ। इयां काई। तड़के मैं दीनू के पहला खुद यां आऊंगो, और कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता। देखी लागे ब्राह्मण ने घणो तो कियो घाटो काई लगावां, 1500-1500 घणा ही हुई। इयां करां 1500 रुपया घर में लावां, और लार कथा माथे पहला चाढ़ दां, भेंट पूजा रो ले लां ठेको। ब्राह्मण ने कह दां 1500 में थाने पोसावे काई? जद ब्राह्मण ने तो लाल कोडी देखी कोनी, दिन आठ हुया आज कथा करते ने, कंठ हुई गया ब्राह्मण रे। जको आपां रो ओ मने लागे ठेको तो दे ही दे। अरे पछे 3000 री आकाशवाणी जको हुयोड़ी है ही, 3000 री बरसात हुई जणा आपां जेब में घालां जणा 1500-1500 भगवान ही कर दिया। तड़के मैं दीनू के पहला खुद यां आऊंगो, अर 1500 रुपया देकर ब्राह्मण को भरमाऊंगो, अर 1500 बंदे रे रेसी पर सूतो बैठो खाऊंगो। मूंझीड़ो मन में विचार करे, देख्या, ये आगलो हम तो नरेगा में को चूके नहीं। कथा री कथा हुण ली, डोरिया रा डोरिया काढ़ लिया, अर 1500 रुपया मोड़े बरस में चाहे कोई ने तीन री मित्ती दे नी, ब्याज खानी वां कढा दे। कि मूंझिया रो बस वही काम हुए। मूंजी मन में हर्षाई रह्या, देखो ऐसा रोजगार लगे ना। मूंझीड़ो खुश हुयो तो वो हुयो, कियो काल तो 1500 रुपया ने चपेट देणो ही। मूंजी मन में हर्षाई रह्या, देखो ऐसा रोजगार लगे ना, एक ब्राह्मण कथा सुणावता उसकी कोई कथा सुणे ना। अब मूंझीड़ो घरे गियो है, हदाल दे रौनक कोनी चेहरे माथे। डोरिया लिजार माल बळ नाख्या, पण हदाल तो जीमण नी बिया। एकदम खुश होपणो और जावे भाई अब जीमां, हीरो कर दे ही। बी दिन है जको कोई खुशी कोनी, एकदम मायूस हुयोड़ा, एकदम यां चेहरो उतरोड़ो, क्यांकि बा 3000 रुपया बंट करणो बा झाक। हारी रात आंख्यां मांकर काढ़ दी, नींद आई कोनी। विचार करियो कीकर कर दीनू के बे 1500 रुपया तो झंपणा। आवे न कठी नींद आ जा। अर जे आपां थोड़ो घणो उठणे मोड़ो कर दां, तो हो सके बा आकाशवाणी हुयोड़ी 3000 आपां रे जाए हूं पहला नी बरस जा कठी। अबे जको सुबह बेगो उठ्यो है, मूंझीड़ो बेगो उठ पणो, अर बाल्टी बजाई है। बिण दिन क्यां बे बाल्टी यार बाजी नी, जण मां उठ गई है। मन में विचार करियो, आज हुसरो जी बेगा क्यां उठ्या है? कियो आज मने लागे का तो कोई बिजनेस चेंज कर, डोरिया वाळो कैंसिल करी मने लागे। कियो थोड़ी थोड़ी ठारी परे, बिण दिन क्यां कियो तू यां कर, आपस में चर्चा करे कि थोड़ो पाणी तातो कर दे। पाणी गरम कर दियो है, डोकरो आपरो हिनान कर लियो है। अर अब थे जाणो कई दिन न्हायो और गरम पाणी न्हायो जिसो हो गयो, हळको हो गयो डील। जिते नी काई है, पहले री टाइम में काई है, आथणा रो खीचड़ो करिया करता। अर बी खीचड़े रो दीनू के हिरावणो करिया करता। हाँ, दही खीचड़े रो का दूध खीचड़े रो। बिण दिन क्यां काई है, थोड़ो दूध रड़ार पण और बी खीचड़े रे ऊपर घालियो, भाई खीचड़ो ठंडो तो काई है, मां दूध गरम घाल दे, जण कोई गड़बड़ करे कोई नी। अब खीचड़े रे ऊपर गरम दूध घाल पण और थोड़ी मिरकली भळे फेर दी है। डोकरे ने दियो, डोकरो चोखी तरह दूध खीचड़े रो हिरावणो कर लियो है। और वो जे सीटी वाळा कपड़े और नूं रो कमीज पहरियो, डबल जेब वाळो, डबल जेब हुवे ना, बाहरली जेब रे मां 500-500 रा तीन नोट घाल्या। बिण दिन क्यां मन में विचार कियो, रिपिया तो वे जका अठे झड़कार जावे है, आथणा ने कोई लेर भले 100-50 कठूं, आज कनूं लेर कियां जा है, पण कियो। खैर, कुछ पाने के लिए कुछ खोणो पड़े, हो सके कोई मोटो बिजनेस टोळ। बे 500 रुपया जको हामी दीसे बी झीणी है, कुर्ते रे जेब रे मांकर, डबल आळी मांकर। मन में विचार करियो, एड़ो आपां तो आमने राखो दृष्टांत। इयां साहब नोट घालो जको महाराज रो देखता ही नोट आपरो जी खराब हो जा, आपां ने दब देन ठेको दे दे। अबे सुबह सुबह वो आपरो न्हा धो अर बा 500-500 रुपया घाल, 500-500 वाला तीन नोट, अर घरों काई तो रवाना वे, अर काई सीधो मंदिर में आवे, अर काई बात बणे देखो। के तड़के वो दीनू के पहला खुद रे वाही आयो गे। तड़के वो दीनू के तड़के वो दीनू के पहला खुद वाही आयो गे, 1500 रुपया देकर ब्राह्मण को भरमायो गे। ब्राह्मण कथा बांच करके खुशी से घर आयो गे। तड़के वो दीनू के पहला रे, तड़के वो दीनू के पहला खुदे वाही आयो गे। 1500 रुपया देकर ब्राह्मण को भरमायो गे। ब्राह्मण कथा बांच करके खुशी से घर आयो गे। ब्राह्मण कथा बांच करके खुशी से घर आयो गे। मूंझीड़ो अडीके बैठो, चढ़ावो नहीं आयो गे। मूर्ति के मारी लात, ऊंधो लटकायो गे। मूर्ति के मारी लात, ऊंधो लटकायो गे। ऊपर पैर नीचे माथा, बहुत दुख पायो गे। ऊपर पैर नीचे माथा बठे बहुत दुख पायो गे। मूंजी वहां पर दुख पाई रया, पग टाण्या नाय छूटे ना रे, पग टाण्या नाय छूटे ना। ओ जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। अरे रे रे रे, ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। केवे, तड़के वो दीनू के पहला खुद वहां आयो है और मिंदर में बड़ता ही जोर हूं घंटी बजाई और कहे, महाराज। महाराज मन में विचार करियो, ओ गायां होजण वालो ज्यां कुण है? कियो महाराज, कथा करता ने किताक दिन हुया है? विचार करियो, ई मिंदर में मना है कथा को, यां सट्या पड़ण वालो ज्यां कियां बोले? कियो सा जजमाना, 8 दिन हुया और आज नवों दिन उग्यो है। कियो कीं भेंट पूजा आई कांई? खतावळ करे मूंझीड़ो भाई, आवे न कठी पहला। आकाशवाणी उड़ी है जको आपां ठेको लियो, कठी पहला नहीं बरस जा, आपां लार रह जावां। कियो सा, मैं तो मिनख रो जजमान रो मुंडो ही आज देखियो। ब्राह्मण के, हूँ और हनुमान जी दो ही। हनुमान जी हुणन वाला है और हूँ कथा बांचण वालो हूँ। जजमान रो मुंडो ही आज देखियो है, घणो जोर मारो तो 100 रुपया बंधा थे दे सको। वो मन मन में कहे, हूँ तो 1500 डली देवण आयो हूँ, थाने म्हां कनूं भावे 100 रुपया। कियो महाराज, इयां है, कई कथा करे, कई कथा हुणे, कई मकान चिणे, कई गाड़ियां चलावे, कई नौकरियां करे, सब आपो आपरा धंधा करे, कर्म करे और कर्म प्रधान हुया करे। आदमी रो कर्म शुभ कर्म होणो चाहिए। तो म्हे ही एक कर्म करां हां, बड़ी बात। महाराज के, कर्म करो जण जोरदार ही है। कियो मैं हां ठेकेदार, ऊभा गळी में बणिया। कियो हाँ सा, ठेकेदार हो जरा बड़ी बात है। कियो ठेकेदार हां, पण म्हारे एक नेम है, सुबह सुबह म्हे कोई ठेको बावणी खाली को जावण दां, चाहे बीं नफो आवे और चाहे घाटो लागे। कई बार करोड़ां रा नफा आवे, लाखां रा घाटा लागे। विचार करियो, करोड़ां रा नफा आवे, लाखां रा घाटा तो बस कांई लागे तो कांई, नफा करोड़ां रा आवे, बड़ी बात है। कियो महाराज, थे ही ठेको दो कांई? महाराज के, हूँ ठेको दूं कां रो? म्हां लेवण देवण राम जी रो नाम है। कियो ठेके देवता हो जणा थारी भेंट पूजा ठेके दे दो। महाराज के, आवड़ो लाल कोडी कोनी, थाने ठेके दूं कांई? कियो बीं हूँ थाने कांई करणो, मैं अबार कांई कियो? थांके नार अठे है जे कांई। म्हारे कई बार लाखां रा घाटा लागे, करोड़ां रा नफा आवे, देवो जण बावणी टेम है, चूको मती। कियो सा दे दां, थे कांई हिसाब लो, कांई ठेको लो, कियां लेवो? कियो देवता हो जण राम री टेम है, बावणी री टेम है, कूड़ो कहूं बोलीजे, हाव राम भाई कहूं कहीजे, इयां कर आप रो बटन खोल, ऊपरलो डबल जेब में 1500 रुपया काढ, खट कता माथे मेले। ए 1500 रुपया है। ए थे भेंट पूजा ठेके देवता हो नी, तो ए 1500 रुपया घाल लो जेब में। हमें जे 1000 आवे तो म्हारा, अर जे 1500 आवे तो म्हारा, अर जे 3000 आवे तो ही म्हारा। वो ब्राह्मण के, जे नी आया तो? कियो नी आई तो ही वो हूँ थाने कह दूं पहला ही, घाटा नफा भाई भाई है, म्हारे ठेकेदार है। ब्राह्मण के सा, मने तो चोखी तरह मंजूर है, थे ही तमे कियो हूँ तो रंजीड़ू हूँ एकदम जचार, थे फुर्ती हूँ घाल लो। पछे पूणो टाइम हुए आगे। इयां कर महाराज मन में विचार करियो, ओ जजमान जोर रो आयो नी। बाबू गया 9 दिन 9 आया। एक दिन ओ काम जोरदार करियो ना, पर 1500 रुपया बंदा ही हुई गया ना, पर घणी भीड़ हूँ कांई करणो लॉकडाउन। एक बार मनाए जा। खैर बाबे री मर्जी है, बाबो करे ज्यां, हरि करे सो खरी, परमात्मा करे ज्यूं हुवे। इयां कर आप रे 1500 रुपया जेब में घालिया है। एर कई उत्तरकांड री चौपाइयां कियो जजमान पढ़ दूं? कियो खाती खाती पढ़ दो, नहीं मोटा मोट पढ़ दो, हम पढ़्योड़ी है। थे भले आटू। मन में विचार करियो, महाराज देखियो बेटो, ओ कठी गाम में कह रह्यो है भाई, 8 दिन 9 दिन या गाम कथा करे ब्राह्मण, अपर गांव रो मिंदर भूंडी लागी तो हो सके जजमान आए। खैर भले ही अपर तो हमने बात क्लियर होगी भाई, 1500 रुपया अपन हाम ले, पहला दे दिया। अब के तड़के वो दिनों के पहला खुद वहां आयो है और 1500 रुपया देकर ब्राह्मण को भरमायो है और ब्राह्मण कथा बांच करके खुशी से घर। जागणिया सुबह रा घर कियां जावे खुश होर? ज्यां खुश होपणो और ब्राह्मण है जो बस रुपया 1500 घालूड़ा बताओ जेब रे मां, क्यों खुश को वे? कियो अबे तो ब्राह्मणी ने होरोळो देऊं, कियो एक हाथ तो दिया हूं भांग नाखे। यार, ए 3 महीना कढा दूं, सीता आगे राम जी जमाना करी होई बातां हुई। इयां कर ब्राह्मण तो आपरो बालाजी महाराज ने हाथ जोड़ कियो, बाबा मने होळे आने विश्वास है कि थाने भगवान राम जी री कथा पसंद आई है, थे मेहरबानी करे, जणी तेड़ो जजमान आयो जो 1500 रुपया एकली बंदाई दे दिया। इयां कर ब्राह्मण तो आपरे बालाजी माफी मांग रे बठूं पाछो गांव कानी आ जावे। ब्राह्मण कथा बांच करके खुशी से घर आयो है। मूंजीड़ो अडीके बठे चढ़ावो नहीं आयो है। मूंजीड़ो मन में विचार करियो, रे बाबा, करी तो हाची करियो। कलजुग में मिनख तो कांई धोखा करे, पण थे ही को कांई। बालाजी आली मूर्तियां में देख आप ही बातां करे। कियो बाबा, हाँ, म्हारा कई दिनां हूँ लुकार राखोड़ा 1500 रुपया। काळजा आली चीज काढ दी है। 3000 री काल आकाशवाणी हुई ने भैरू बाबो और थे दोनों अठे ही हो। श्याप कहना सुखी रहना, हूँ छोड़ूं कोनी, नास्यां मांकर कढा लूं। अब बताओ, हनुमान जी बठूं कांई वो नास्यां मांकर कढा सके हो, पण आपरी बातां करे। थोड़ी जेज वेर बैठो, ई खूणे कान झांके, कणी बी कान झांके, कणी बन्नी झांके। विचार करियो, कन्नो बरसी बी, बारी मांकर बरसी, हीधा ऊपर मिंदर मो छत मो टेकी, रुपया तो 3000 आकाशवाणी उड़ी, बात तो कोड़ी कोन। आगे कोई एक सती जको कोई साधु ने भोजन करायो। साधु कोई पूगतो पुरुष हो, सती पुरुष हो, जको जीमण लाग्यो, आधोक जीम्यो नी जण ऊपरों हीरा पन्ना बरसणा हरू हुगा। बी मौके कोई पड़ोस रे मायने लूची लुगाई रेवती छाकटी, बा छाछ ले जावण आई। अर बठे बे चारां पाळा हीरा पन्ना खिंडूड़ा देखिया आंगणे में। बाई बा छाछ आली कुल्हड़ की पटक पणीर दौड़ी पाछी। विचार करियो, देखिया, इयां आगले भगवे भेकाळा ने जिमायो, अर इयां हीरा पन्ना बरसे जण तो हूँ तो ही फालतू ही भूख हूँ माथो मारूं। काल ही महाराजा ने लेण लगा दूं जिमा जिमा। पहला एक बुला ट्राई करूं, अर इयां सा बरसे जण आगे रोज नहीं जिमा जिमा कमरा सफा भर ले हूँ तो इयां धन दौलत हूँ। अब बा है जको कई जाए सुबह अडीकी, कोई साधु आयो कोन, भोजन पकवान भी, पहला संता क्यों खीर बनाई, पकवान बना लियो, कोई साधु आयो कोन, जण बेटी हड़क माथे गी। हड़क माथे गी जण बीरे भाग हूँ, अब भाग बिना कोई साधु मिलणो, सत्संग मिलणी, हारे री बात कोन। महापुरुष कहवे भी है, भाग बिना मिलता नहीं भली वस्तु का भोग, दाख फळे बैसाख में पण होत काग गळ रोग। भागां खेती नीपजे अर भागां दूजे गाय, बिना भाग संतदास कहे खाईड़ो ही गिर जाय। बा खड़क माथे गी र बन्नूं कोई एक पंजाब कानी रो भांड, जको बेटो लुगाई रो मर्डर कर फरारी काटण आवड़ो अठीने। ई भेख में भाई कोई शक को करे जण भगवा पैर लिया। अर बेटो कोई मिनख दिखे अर का हड़क माथे कूद कूद र भगवान रा नाम ले, राधे श्याम सीताराम, राधे श्याम सीताराम, भूखा मरतो पेट में ऊंदरा छक्का ठोके है। बा आगे अड़ी गई, बी मौके ही बो भांड आ गयो। बी देखियो कोई साधु ही है, इने जिमा दां। अर हाथ जोड़ कियो, महाराज कृपा करो नी, थे तो हो तो मारग बेता, पण चरण कमलिया मारी बाखळ में टिका दो तो मारी बाखळ पवित्र हो जा। अर कुल्लो मारे घरे थूक दो तो मारो अन्न पवित्र हो जा, महाराज कृपा करो। बी देखियो, अर किमी राम बड़ियो तो खरी। दिन सऊ या कड़ी तन कियो कई नो पाणी रो ई को पूछ्यो। बो जार बैठो और का बी जल सेवा कर, आसण लगार, बाजोट लगार, हाथों हाथ भोजन तो बा बणार गई। लार पुरस्या तरह तरह रा भोजन, बो मोटा मोटा डाचा लेवणा हरू करिया। देखियो आवे न कठी कोई पुलिस वाळा लार नी आ जाए। मोटा मोटा लेवे ठेठ कागोली ताई धिकावे, काळे डोबा बारे आवे। इयां कर बो तो आपरे 7-8 मिनट में लगभग रसोई लेखे लगा दी। बा छाक टूटी लुगावड़ी झांके रे, बीर तो बेटो आधो जीमे जो हीरा पन्ना परसण हरू ग्या री तो रसोई लेखे लगा दी, मन लागे आटो बड़ो सुणनो पड़ी। अरे अठे तो ढेलो ही बरसियो कोनी। जण बो हाथ धोवती टाइम मन में विचार करियो, ओहो, आ चारां कानी जकाऊं झांके है, बी साधु री महिमा बीरी सुणोड़ी बी भांड री। भाई, वो हीरा पन्ना बरसणा वाळो कठी साधु, वो तो पूगतो जती पुरुष है। पण आ बापड़ी, ईरी गिरगिराट रही, गिरगिराट भी चरचराट होरो रेवे, खरूंटार जा तो करी गिरगिराट निकळे मिटे। इण बापड़ी ने बता दो। जण वो हाथ धोवती टाइम कहे, कियो दकी, बा ही सती। किसी? बा काल ताईं देखी नी, बा जकी साधु ने जिमाई। बा ही सती, बो हो जती। वो जीमण वाळो हो जको मालदे ही मन मन में कहे, भाई मालदे ही कोई मर्डर कर को आवड़ो, वो कोई साधु संत पुरुष, पूगतो पुरुष हो। बा ही सती र बो हो जती, तू लुच्ची र हूँ भांड, थारे मारे पाप ऊपर कोई दगड़ पेला रांड, नेड़ो कोई धन कोन काई झांके कियो। तो ज्यां बो मूंजीड़ो है जको चारां कानी झांके, भाई धन अजे बरसियो कोनी, अजे बो 3000 रुपया आया कोनी। मूंजीड़ो अडीके बैठो, चढ़ावो नहीं आयो है। अर किया करे, ज्ञानी कने ज्ञानी बैठे करे ज्ञान री बात, मूर्ख कने मूर्ख बैठे का मुक्की र का लात। मूर्ख ऊभो हुयो, अर हनुमान जी महाराज ने कहे, 5 मिनट रो टाइम दूं। का तो मारा 3000 रुपया नाख दिया, अर नहीं जण पछे हूँ थाने आ मूर्ति और डिजाइन हूँ लगाऊं। इयां कर मूर्ख मां बारे फिरियो कहीजे जीर उकराळे, बठे ढेलो ही बरस्यो कोनी। मूर्ख घणी करी न थोड़ी करी आपरी हनुमान जी वाली मूर्ति रे लात री ठोक दी। मूर्ति के मारी लात जण के ऊंधा लटकाया है। बालाजी महाराज री कृपा हुए जको पग जार ऊंधा छत रे चिप गया है। अब ऊपर पैर नीचे माथा, मूंजी बठे बहुत दुख पाया है। पग ऊपरा नी वे, माथो नीचे नी वे, जण मुंडो लाल चुट हो गयो। पहले रा काढ़िया करता बोल्टां टीटर बा कीड़ी री खाल। ज्यां ऊंधो लटकोड़ो कीड़ी री खाल काढ़े, वो या ही करे, ताड़ा फोड़ी करे, पण बठे हेलो हुणे कुण? क्योंकि बालाजी महाराज तो भी 36 रो आंकड़ो करियो है। बालाजी महाराज ने तो बस रुपया कढ़ावणे रो चैलेंज कर दियो है। ऊपर पैर नीचे माथा, मूंजी बठे बहुत दुख पाया है। मूंजी वहां पर दुख पाए रह्या, पग टाण्या नाहीं छूटे ना। एक ब्राह्मण कथा सुणावता, उसकी कोई कथा सुणे ना। मूंजीड़ो ताड़ा फोड़ी करणी सी कर ली, पण ऊपरा कनेक्शन खुल्यो कोनी। अठीने आथणा री 5 बजगी, आथण पोर री। अर बा मूंजीड़ा वाली लुगावड़ी कहे के छोरा, पोता ने कहे, थारा दाजी 4:30 बजे आ जाया करे, आज आधी घंटो ऊपर कियां हुयो है? छोरा कहे, हम कियां हो जा। अब आजकल तो लोकेशन ही देख ले कांडे फोन में। पहला लोकेशन काई हो के पगां पगां हालो, जको ठा पड़ जी दाजी हिद गया है। अब मूंजीड़ो और मूंजीड़ा वाला बे टाबर टींगर, पोता पोती, दो तीन बेटा हा जका ने एक बा मूंजीड़ा लुगावड़ी, और हगळा ई काई तो पगां पगां निकळे, और काई पग हिदा मंदिर में जावे, और काई बात बणे देखो। के मूंजीड़े का टाबर टोळी सारा फिरे टोमता। ए मूंजीड़े का टाबर टोळी, मूंजीड़े का टाबर टोळी सारा फिरे टोमता। मूंजी जी ने जाकर देख्या मंदिर मायने रोवता। परधन की भाई आस करया से ये साधु के होमता। पर धन की भाई आस कर्या से ऐसा दुख होवता। 1500 रुपया उस ब्राह्मण के पहुंचाया गे, पछे छुट्टी गेल मूं जी अपने घर को आया गे। किया विश्वास ब्राह्मण 3000 पाया गे। अरे 1500 रुपया भाइयो, 1500 रुपया उस ब्राह्मण के पहुंचाया गे। पछे छुट्टी गेल मूं जी अपने घर को आया गे। किया विश्वास ब्राह्मण 3000 पाया गे। माधव दिल को समझाई रया। सिया राम। माधव दिल को समझाई रया, देखो हरि की भक्ति बणे ना रे भाइयो, हरि की भक्ति बणे ना। ओ जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। अरे रे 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 रे, ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। प्रेम से बोलो बजरंग बली की, बोलो सियावर रामचंद्र भगवान की, बोलो सालासर दरबार की जय हो, जय हो। के मूंजीड़े का टाबर टोळी सारा फिरे टोंवता, होसता होसता पगां कानी गिया है, पग मिंदर कानी जावण लाग्या। अर का वा छोरां आळी दादी के मूंजीड़ा री लुगाई के छोरा पग गौर कर देखो, थाळ दाजी रा कोन। छोरा के ई पगरखियां आळो पग तो दाजी रो ही होळा ने। क्यों जण मिंदर कानी कियां जाए? मिंदर हामो तो बीरो पग कदी गियो ही कोनी। म्हारे तो आज कई पणार लाया जकी जाता बाकी पड़ी है। आज मिंदर कानी कुंकर गियो है? फर्क है क्यों? क्यों फर्क कीं कोनी, पग तो होळा ना दादाजी आळो है। यार हम इतनी दूर आगे जण मिंदर मां जार देखे वहां पर कांई। वहां मिंदर आगे गया रे वो डेणियो ऊंधो लटकड़ो और किरावे मूंजीड़ो। मूंजीड़े का टाबर टोळी सारा फिरे टोंवता। अर मूंजी जी ने जाकर देख्या बठे मंदिर मायने रोंवता। पर धन की आस कर्या से रे ऐसा दुख होवता। महापुरुष के परायो धन हकरी लेवो हजार, बेहकरी कण पूरी। परायो धन जको हड़पणो चावे ना, बे जीवन में यां ऊंधा लटकड़े रे, ओ आई करे बार कदी हुक होवे। पर धन की आस कर्या से ऐसा दुख होवता। अब छोरा जार पूछे, क्यों दाजी थाने अठे किण बांध्या हो, किण कनेक्शन करिया हो? कोई बोल्ट ही को कस्योड़ो नी, कोई जेवड़ो ही को बांध्योड़ो नी। अरे डेणियो चिड़ियो, क्यों रे म्हारे कांई धन छाती माथे ले जावणा, हूँ तो थारे खातर ही दौड़ूं और थारे खातर ही कोई मुंडे में पाणी घालूं नी, हावळ टेम माथे कोई रोटी जीमूं नी, कोई नींद लूं नी, थे मरिया हो मने हमें हंभाळियो, दिनों को निकलियो जके ने। क्यों छोरा कहे दाजी म्हाने कांई ठा, थे तो 4:30 बजे आ जिया करो, मैं तो 5 बजे जण बेम करियो। क्यों बेम भी बेम, हमने थे कीं करण जोगा ही और थाम कीं हाथी है जण मने उतारो। छोरा कहे चिंता मत करो, हम उतार लां, म्हे घणा ही। अब पोतो कोई आंगली पकड़े और कोई अंगूठो पकड़े, कोई चिटुली पकड़े है, अर छोरा हा जका पुणचा में हाथ पकड़े और जोर हूँ जबीट देवणा हरू करिया है। जबीट दिए जण डेणियो ज्यादा किरे, क्यों रे कुआ में हाथ अठे उतरे पण ऊपर हूँ आज हाल्यो कोनी, बिल्कुल ही क्यों चुस्की कोनी। जितने ही पाछी आकाशवाणी हुई के भाई उड़तो तीर गळे में लियो, घर रे गोचे वहां घोड़ी। बात 3000 री, आज ब्राह्मण ने पल्ले 1500 ही पड़िया है। 1500 भळ दे हो, जण तो दाजी आळो कनेक्शन थारो अठूं ऊपरों खोली, अर नहीं जण टोकरी आळ लाल लटके जाए, दाजी लटकता ही रही। 1500 रो नाम हुण्यो और बी मूंजड़ा लुगावड़ी रा हेत खड़ा हो गया, थारा भला वे, थारा 1500 रुपया गमा दिया। बा बी हुई कंजूस ही। क्यों छोरा खबरदार है, जे कोई 1500 रुपया कर गयो तो। छोरा के बस दाजी ने घर को लान। क्यों घर लेवणा म्हां कन तरीका और घणा ही है। और किस तरीके हूँ लेवो? क्यों तू काल बाजार हूँ वो कवाड़की रो पानो करार लायो नी, बा कवाड़की लिया। बी हूँ क्यों गिटा कनूं बाढ़ घर ले ला, घणो न्यालो की को करे, डोरी बैठ बैठ बड़ी काटबो करी। गिटा हूँ थोड़ी काटे। यार बंडा ही ठीक है, पण गिटा गिटा हनुमान जी को 1500 में गिटा गमाई जे, 1500 रुपया को कमाई जे क्यों। बाढ़ रो नाम लियो, किरायो क्यों बाबा, आ तो म्हाने भायां भायां कई बार माथा फोड़ा दिया। थाऊं काई छानी है, हूँ जणे जणे में रुपया मांगूं, हूँ कोई रा 3000 माफ कर 1500 ब्राह्मण ना पहुंचाया हूँ, भळे जीवतो इयां को ठेको लूं कोन। आज ही लाइसेंस रद्द करूं हालो। यार थे मने अठूं खोलो जकी बात करो। हमें बाबे ने तो हेंकरावणा है, बाबे रे बठे बीने बताओ काई जमा राखणो, अडाणे राखणो। वा हेंकरता ही बठूं, बा पग छूटिया अर नीचो पड़तो ही उठ पणो पाछो बाबे री कृपा हूँ। किरायो जण बाबे ने दया आ गई। यार लुगावड़ी ने दियो थडो, क्यों है ठाली बोली अबार बड़ा नाख दी छोरा कनो जीवतो ने क्यों। यार जार कोई तमातरे पगे पड़ियो, क्यों बाबूड़ा थारे ब्याज है नी, जको हूँ 3000 जमा कर दूं, तू मने ऊभा घड़ी 1500 रुपया दे, श्याम रो सवाल है। 1500 रुपया ले, यार पूछतो पूछतो जो आता अंधारो पड़्यो जित बी गांव जातो रियो है। अबे जको गांव गियो है, यार बेळू री वक्त आता ना रोटी जीमणी टेम में जार फिला आगे जार महाराज ने हेलो करे, महाराज। महाराज मन में विचार करियो, आ बोली तो दिनू के ठेकेदार जी आली लागे। मन लागे यार घाटो लाग गयो जको सहन कोई ने पाछा आया। कोई बात कोन, आपां रे 1000 कानी घणा ही हुई। इयां करां 500 रुपया पाछा दे दां, ब्राह्मणी छाने। इयां कर मुट्ठी में घाल ले गया। यार फेड़ो खोल के, मैं थाने दिनू कई कियो नी। कोई बात कोन, आपां रे आम काई गिण घाल्योड़ा क्यों, हालो, 500 रुपया पाछा ले जो। वो मुंजीड़ो कहते, रुपया आगे राखो, म्हारे नेड़ा ना लाओ। बोले, क्या? क्यों तो 1500 बढ़ ले रहा हूँ। महाराज के इयां मुताबिक आवे नी ठेकेदार जी, कान दो है, आंख्या दो है, नासियां दो है, पण जबान एक ही है। अबार जबान क्यों थे जबान लार धूड़ पाओ। हूँ आ हगळी स्टोरी पछे बताऊं, ठाले बोले बठे लंका रे मां पूंछ पादरो करियो। जको गळी गळी पूंछ कर दियो, रुई तेल निट गया आखिर मां, पलेटता पलेटता। जको बीरो की विश्वास कोन, पूंछ लांबो कर पाछो खान सके थे, फुर्ती में 1500 रुपया पकड़ो। 1500 रुपया पकड़ा और हगळी स्टोरी बताई भई, हूँ पहले दिन कथा हुणन लाग्यो, और मिंदर रे मां आयो कोनी, इर वास्ते कोनी आयो भई, 5 रुपया खर्चो लाग जाई। यार आकाशवाणी हुई, जण मैं 3000 रुपया में 1500 रुपया हड़पणा चाया। जण महाराज के, जण ठेकेदार जी, आपे करिया कामड़ा, हम किन देवते दोष। जण के मुंजीड़े का टाबर टोळी सारा फिरे टोंवता, अर मुंजी जी ने जाकर देख्या बठे मंदिर मायने रोंवता, पर धन की आस किरिया से ऐसा ही दुख होंवता। 1500 रुपया उस ब्राह्मण के पहुंचाया है, अर पछे छूटी गेल मुंजी अपने घर को आया है, अर किया विश्वास ब्राह्मण पूरा 3000 पाया है। आपां चाहे जागरण भजन गाओ और चाहे भजन सुणो, विश्वास राख अगर जे गुणगान करां, अगर श्रवण करां, सुणां ना, तो बेड़ो पार है। और विश्वास बिना तो भी मुजराल नहीं भले लटक दे।